আজির ভিডিওরে আমি জানবা রাশন কার্ডরে নূয়া না জুড়বারটা। দেখুন রাশন কার্ডরে গোটে ফ্যামিলির জনে নেই মিলবা চৌল বলে সে লোকর না কেন্তা করে আপনি জুড়ি পারবে সে বাবদরে আজির ভিডিওরে জানবা। আর এটা বহুতটে ঘরের প্রোবলেম আছে, সবু ঘরে এন্তা অসুবিধা আছে যেটা কি ছোট ছুয়া গোটে হেলা তাকে 5 বর্ষ কমপ্লিট হেলানো কিন্তু এবে তক সে চৌল কার্ডে না নেই আসি পারবা কি তার চৌল भी नहीं मिली पारबार। এটা সবকর প্রোবলেম আছে যেটা কি আগରୁ অনলাইন भी नहीं होती बट ଏବେ অনলাইন চালিছে আর বহুত লোকটা এড भी হচ্ছে। তো আপন মানে যদি যদি করিদেবে বলে আপনারটা भी এড হওয়ার চান্স আছে। তো এন দুইটা জিনিস কানা আপনার করবা লাগি পড়বা। পহলা জিনিস হলা দেখুন আপনার ছুয়াকে 5 বর্ষ কমপ্লিট হইতিবার কথা আর আপনার আধার কার্ডকে অপডেট করে থিবার কথা, তারপরে হি আপনারটা সুবিধারে হি পারবা। কাইলে বলে আপনি যেতে অনলাইন এড্র অনলাইন করবে কিনি তারপরে আপনার ব্লক আড়ু হোক কি পঞ্চায়েত অফিস আড়ু আপনার কেওয়াইসি করা যা। কেওয়াইসি কলে আপনার ফিঙ্গর হেলা कि से छुआर आखि है लाग दरकार पड़वा से आपंकर आधार कार्ड अपडेट थी निहाती दरकार और 5 वर्ष कम्प्लीट होतीबार कथा। 5 वर्ष कम्प्लीट होला पर ही आधार कार्ड मान अपडेट होची। तो जानवा चालून केनता करी जने लोक ऐड करि पारबा। एटा आपनकर मोबाइल रे ही करि पारबे, केनसी ऑफिस के जिवार दरकार नहीं, केनसी ऑनलाइन दुकान के आपन जिवार दरकार नहीं। जदि आपन मोबाइल भलसे चले जानसन बड़ मोबाइल टे आपन पाखे अछि बोले आपन निजे ऑनलाइन रे करि पारबे। तो पहला जिनिस हला देखुन गूगल ब्राउजर को ओपन कर देबे, फूड ओडिशा लेहि कर सर्च कर देबे। तारपर देखुन फूड सप्लाई एंड कंज्यूमर वेलफेयर डिपार्टमेंट पले आसवा देखुन गवर्नमेंट ऑफ ओडिशा इन क्लिक कर देबे। क्लिक कला पर देखुन तार होम पेज के पले आसबे जेन फूड ओडिशा रो होम पेज के पले आसबे। इन देखुन आपन के नागरिकों को निमंते ऑनलाइन सेवा देखुन आपन देखि पारुथिबे। तार तले देखुन दुईटा ऑप्शन देखोछि, गुटे लेफ्ट साइड रे अछि एनएफएसए और राइट साइड रे अछि एसएफएसएस। तो आपन को चोल कार्ड जेन आगरु अछि सेटा केन केन चोल कार्ड आपन पहला जानबा ले पड़बा, एनएफएसए कि एसएफएसएस तारपरे जे आपन करि पारबे। तो जेनटा भी तो आपन नहीं भी जानते किसी असुविधा नहीं। पहला भागी जे एडिशन ऑफ मेंबर जेन अछि इन क्लिक कर देबे। एनएफएसए के जे पहला एडिशन ऑफ मेंबर जेन अछि इन क्लिक कर देबे। क्लिक कला पर आपन के चोल कार्ड नंबर देवा ले पड़बा। चोल कार्ड नंबर जेन देवा ले पड़बा आपन के चोल कार्ड नंबर देला परे आपनकर मोबाइल नंबर गोटे ओटीपी जीवा। जदि आपनकर मोबाइल नंबर के ओटीपी नहीं न कि मोबाइल नंबर वेरीफाई नहीं न कि मोबाइल नंबर ऐड नहीं न बोले कहला बोले आपन एसएफएसएस के जेको ट्राई कर देखबे। एसएफएसएस रे ट्राई करले जेन जदि ओटीपी जो छे बोले सेटा ही आपनकरटा एसएफएसएस सेटा से कार्ड ही आपनकरटा एसएफएसएस हो कि एनएफएसए हो। तारपर आर गोटे जिनिस भी देखुन आपनकर चोल कार्ड रे मोबाइल नंबर जदि ऐड नहीं थिया बोले इटा आपन नहीं करि पान। तो पहला जिनिसटा आपनकर चोल कार्ड रे मोबाइल नंबर ऐड अछि कि आपन के चेक करबा ले पड़बा। जदि ऐड नहीं न बोलटा ऑनलाइन थ्रू रो ही नहीं पारबा जेनटा कि आपन ब्लॉक ऑफिस के जीवाक पड़बा सेनो आपनकर मोबाइल नंबर चोल कार्ड जुड़बाक पड़बा तारपर आपन ऑनलाइन करि पारबे। तो इना मुई जाटा ऑनलाइन करबा ले सेटा एनएफएसए कार्ड अछि। तो एडिशन ऑफ मेंबर के जेकर कार्ड नंबर दी देमा। तो देखुन एडिशन ऑफ मेंबर के जेतेले क्लिक कर देनी संगे संगे राशन कार्ड नंबर देवा ले कहला अपडेट फैमिली मेंबर डिटेल्स देखुन ऊपर लिखि छी। राशन कार्ड नंबर आपन के देवा ले पड़बा। राशन कार्ड नंबर देबे और गेट डिटेल्स जेन ऑप्शन अछि इनो क्लिक कर देबे। गेट डिटेल्स रे क्लिक कला पर देखुन ओटीपी देवा ले पड़ो। आपन जे रजिस्टर मोबाइल नंबर थवा सेन के गोटे ओटीपी जीवा। ओटीपी के इनो भर देबे तापर गेट रिपोर्ट जेन अछि इनो क्लिक कर देबे। गेट रिपोर्ट रे क्लिक कला पर देखो संगे संग आपन फैमिली डिटेल्स टा पले आसबा जेटा कि ई जेन चोल कार्ड केते लोग ना अछि कार कार ना अछि सब डिटेल्स टा पले आसबा। आपन देखि पारथबे न 1 2 3 4 4 लोग ना अछि हम 5 लोग ना के ऐड करबार अछि न 5 नंबर छुआ के ऐड करबार अछि जेनटा कि से छुआर आधार कार्ड लागबा आ किछि दरकार नहीं पड़े। तो देखुन जेन जेन ना थिबा सेटा छाडी देबे तल के पले आसबे डायरेक्ट तलर कॉलम के पले आसबे। इन देखुन इन इंग्लिश इन ओडिया अछि इन आधार रे जेंता ना अछि सेंता टाइप कर देबे इंग्लिश रे। ओडिया रे केनता टाइप करबे देखुन गूगल ब्राउजर को ओपन कर देबे सेन के जे ओडिया टाइपिंग लिखि देबे। ओडिया टाइपिंग इंग्लिश टू ओडिया टाइपिंग ऑनलाइन ओडिया टाइपिंग गोटे आपन के मिलि जवा ओडिया टाइपिंग बोले सेन क्लिक कर देबे। क्लिक कला पर देखुन सेनो कहबा आपन के इंग्लिश रे लेखला पर ऑटोमेटिक ओडिया रे कन्वर्ट कर देबा जार द्वारा कि आपन कॉपी करके डायरेक्ट नेबर सेनो पेस्ट कर दी पारबे हला। तारपर देखुन पले जिबे आपन कर जेंडर के फीमेल कि मेल सिलेक्ट कर देबे। तारपर आधार रे जेंता अछि डेट ऑफ बर्थ सेंता दे देबे। आधार रे काहे देखुन पहला डेट रहसी तापर मंथ रहसी तापर ईयर रहसी बट इनो टेके उल्टिया दिछि नो कंफ्यूजन नहीं हेबे। पहला मंथ दिछे तापर डेट दिछे तापर ईयर दिछे तो सेटा आपन देखि कर करबे। तापर देखुन इटा अछि रिलेशन इनर जेन हेड अछि तार संग रिलेशन काना इ छुआर बोलछे। तो निहाती भाबरे डॉटर रेखा हितिबा तो डॉटर रे क्लिक कर देबे। टुकेल छुआ वाले डॉटर और पिला छुआ वाले सन कर देबे। तारपर देखुन वोटर आईडी एपिक नंबर जेनटा अछि वोटर आईडी कार्ड तो छुआटा नहीं थिबा आधार नंबर के पले जिबे आधार नंबर दे देबे जेनता अछि सेनता। आधार नंबर बिल्कुल भी मिस्टेक नहीं करबे 2 थर 3 थर वेरीफाई करबे काहेतले बोले आधार रे केवाईसी करबा लई पड़बा। आधार केवाईसी ऐसी आधार नंबर जदि भूलभाल हैला बोले केवाईसी बिल्कुल भी नहीं पारे कि छुआर ना ऐड भी नहीं पारे। तो आधार के
ভলসে ধ্যান দেবে, 2 থর 3 থর ভেরিফাই করবে। তারপরে দেখুন ফাদর্স নেম যেটা আছে ফাদর নেমকে আসিଯିবে, ফাদর নেমটা দিয়ে দেবে ইন ইংলিশ, তারপরে ইন ওড়িয়া সেম করবে, সেমতা যাই করে ওড়িয়া টাইপিং কে যাই করে ইংলিশে টাইপ করে দেবে, ওড়িয়া হয়ে যাবে, অটোমেটিক কপি পেস্ট করে দেবে। তারপরে দেখুন কমপ্লিট, আর কিছু আপনাকে করবার নেই পড়ে, সিধা তলকে পলে আসবে। তলকে আলা পরে দেখুন যে চেকবক্স আছে মোর পরিচয় প্রতিষ্ঠা উদ্দেশ্যে আধার আধারিত প্রমাণীকরণ পাই মোর আধার নম্বর বায়োমেট্রিক এবং ওয়ান টাইম পিন তথ্য প্রদান করা মু সম্মতি দেইছি যেটা আছে সেন চেকবক্সে ক্লিক করে দেবে। তারপর দেখুন তলে যে অপডেট অপশনটা আছে অপডেটরে ক্লিক করে দেবে। অপডেটরে ক্লিক কলা পরে দেখুন টিকে টাইম তো প্রসেসিং হেবা। তারপর দেখুন বেনিফিশিয়ারি ফ্যামিলি ইনফরমেশন ইজ অপডেট সাকসেসফুলি এজ ড্রাফট প্রায়োরিটি লিস্ট ইউ ক্যান ভিউ योर न्यू फैमिली मेंबर आफ्टर अप्रूव बाय कंसर्न ऑफिसर। এটা আপনার অনলাইন তো হি গলা, কিন্তু সিয়াড়ে যেন অফিসর যেন আছে কনসর্ন অফিসর যেন আছে ব্লক রে, সে যেতেবেলে তক ভেরিফাই নেই করবা কি এপ্রুভ নেই করবা বলে আপনার কার্ড রে আপনাকে দেখবালি সে মেম্বর না নেই মিলে বলছে, তো সিয়াড়ু এপ্রুভ হেলা পরে হি দেখবালি আপনাকে মিলবা কি আপনাকে চৌল বি মিলি পারবা। তো এটা অনলাইন কমপ্লিট হয়ে গলা। তারপর আপনার কাজ করবে পঞ্চায়েত অফিস কে সে যেন পেপর কে নি করে যাউন কিংবা ব্লক অফিস কে আপন যাই পারে বলে যাবে, সেনে গলা পরে কেওয়াইসি হেবা, তারপরে আপনার মেম্বরটা এড হয়ে যাবা নেক্সট, তারপরে আপন চৌল পাই পারবে। তো এই হিসাবে আপন অনলাইন করে পারবে, নিজরটা নিজে भी করে পারবে, কেনসি যা দিবার দরকার নেই পড়ে। ଆଉ ଆମର এই ଚ୍ୟାନେଲରେ ଏନ୍ତା ଟାଇପ୍ର ଭିଡ଼ିଓ ମାନେ ସବୁବେଳେ ଆଉଥିସି। ଭିଡ଼ିଓକେ ଦେଖବା ଲାଗି ଚ୍ୟାନେଲକେ ସବସ୍କ୍ରାଇବଟେ କରୁଥୁନ୍ ଆଉ ଆପଣଙ୍କର ସାଙ୍ଗସାଥି ଯାହାକେ ସେୟାର କରିଦଉନ୍, ସେମାନଙ୍କର ଯଦି ଏନ୍ତା ପ୍ରୋବ୍ଲେମ୍ ଅଛେ ଚୁଲ୍ କାର୍ଡ଼ରେ ନା ଆଡ଼୍ କରବାର ଅଛି କେନ୍ତା କରି ଆଡ଼୍ କରିପାରିବେ ସେମାନେ ଜାଣିପାରବେ। ଧନ୍ୟବାଦ।